रिकॉर्डिंग स्टूडियो सिमराव। सैया उठ के बोलले हमसे रूठ के फूक देले राजा जिया बुती गईले। सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले। सैया उठ के बोलले हमसे रूठ के फूक देले राजा जिया बुती गईले। सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले। म्यूजिक डायरेक्टर डीजे दिलवा के दर्द बढ़ावे, हमरा के बड़ी तड़पावे। राजा जी आवे ले लगवा, हमरा के कुछ ना बतावे। होई दर्दिया तो छापी हरदिया, राजा जी बाड़े बड़ी निर्दयिया। राजा के हमहू बोलैनी के तना हम समझैनी, होते अभी समय तो ढुक गईले। सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले, सैया लेते सुती गईले। म्यूजिक डायरेक्टर डीजे सुशील सुधांशु दरदी, रंजित रंगदार बाबे दरदी। सुशील सुधांशु दरदी, रंजित रंगदार बाबे दरदी। कैसे बताई विशाल कितना सुनाई, जब दर्द होखे दवाई खाई। राहुल के संग उनको धइले, हमसे नहीं बतैले। फूक दिले राजा जिया बुत गईले। सैया लेते सुत गई